राम राम। जय भोजपुरी। नमन बा माई भारती के और नमन बा भोजपुरिया माटी के। तो आज बुझी का भले ना कि तनी देर ले सुतले रह गई महाराज। सुनी शनिचा एतवार के कबो देर ले ना सुते के चाहिए महाराज। गाँव में देखले बानी ना लोग सौके रही जग के भी शहरे जग के आ गाय गोरू के सानी पानी करी गोबर गोथार करी नहीं तो खेते की ओर निकल जाई। अब शहर में आदमी रहता तब्बो समय पे सुतल और समय पर जागल बहुत जरूरी बा महाराज। नहीं अब हम तो इन देर ले सुतले रह गए नहीं है। अब बुझी कि अब का होइल बा कि हल्का सा आग का परबत्ती शुरू हो गई लाला। तो तनी गम कौआ तेल लेके लगौनी है उहे कपारे पर वैसे बारो नहीं किया लेकिन फिर भी। तो हम ही कहब कि टेंशनों से बार बहुत झरल महाराज। है पाकल बार बुझी चाहे झरल नहीं टेंशनों से होला। तो ज़्यादा टेंशन भी ले ही काम भर के ले बहुत टेंशनों ले ताक नहीं कि हाँ भाई आज हम जवान वृत्तांत लेके आई बनी ना लंथई हम सुनाई भी आ ई लंथई सुन के रौरा अपन पेट पकड़ के हंसब। हंसी छूटी रौरे में कोनो दूर आई नहीं के और साथे साथे रउओ कौन ऐसा लंथई में कैले होखब चाहे रउरी संगे भइल होई ना उहो मन पड़ जाई। तो आज जब बिना देर कैले ना सीधे वो वृत्तांत हम सुना देतनी। अब बुझी ओ बेरा हम 10वीं 12वीं में पढ़त होकब 15-20 साल पहले के बात ही है। हमार गांव जौन बा ना वहाँ से बुझी कि 4-5 किलोमीटर पे वो गाँव बा कमधेनवा। नदी की वो पार बा और नदी की 3-4 किलोमीटर एने हमार गाँव बा। तो कमधेनवा से ना हमारी पतियारी वहाँ की पंडित जी लोगों से न्योता हकारी बुझ ली कि घर घर होला। ओमे ना न्योता हकारी में सबसे बड़ी चीज़ है ना बीजे। वो लोग जब न्योता भेजी लोग वैसे में बीजे भेज दिला लोग। बीजे मतलब अब फेन के वो बीजे करा के ना आई। तिलक हो गया चाहे बियाह कौनो जग प्रयोजन होके न्योता अब बीजे के संग हो जाला। बीजे मतलब कि भोजन भी अब करे के बा। तो बुझी वो बेरा 15-20 साल पहले का होके ना पतिदारी भर का लुहेरा जो लड़का रहने कुल 4 गो 5 गो 10 गो वो सब इकट्ठा होकर अपनी घर में प्लान बनावे कुल गए कम ढेरमा हमें जाए भी तिलके में। तो अब बुजुर्ग लोग रहे पतिदारी में गांव घर में। तो बुढ़वा जौन गोल रहे वो कहे कि हाँ अब रात्रि खाना 8-9 बजे बाबू अब हमें यहाँ तो पैदल जाए के नहीं। तो तही लोगन निकल जाए जा और फिर खा पी के रात्रि खान चलिए जा। अब बुझी का होके कि वो बेरा हमने जान ना साइकिल से जाए के ना बाइक वाइक से जाए के हमने जान ग्रुप बना के गोल बना के 10-12 जना पतिदारी के लड़का पैदल धरिया जाए के अब पैदल दौड़त परात एने ओने के बात करत अब पहुँच जाएंगे कम धनमा और फिर खा वो के 11-12 बजे रात्रि खान पलझी के होने से अब पलझी के घर चल जाएंगे। अब बुझी कि हमने जब जाएंगे ना तीर से भागे पड़ा तो बीचे में नदी बा वो गंडक नदी बा जो हमारी ओर बहेले। तो ओके पार करे के रहे पार करे के पड़े आ ऊपर ना मैंने गर्मी के दिन में शादी ब्याह बुझते पानी ज़्यादा गर्मी के दिन में होला। तो नदी के पानी बहुत कम हो जाला। तो गांव के लोग का करेला ना ऊपर लकड़ी के ऐसे पुल बना देला पातर बांसा के काट काट के पतरा है मैंने एक आदमी ऐसे कह के पार हो जाई यहाँ कह के पतरा है पुल बन जाला ऊपर। अब वही पुल से हम जान गैनी के वो बगल। अब बुझी ना जो उनको धनवा गाँव बना वहाँ न ककड़ी खीरा तरबूजा खरबूजा भिंडी सिंडी है जौन बुझी कि है जौन अरे का कहल जाला महाराज टमाटर वमाटर बना ये कुछ बहुत होला मरचा उर्चा। तो हमने कबो कबो ना वहाँ से लेके अबो करे नहीं के घेवड़ा ओड़ा मुरई उरई। तो मैंने भाजी बहुत ही अच्छा होला वहाँ सब्जी के खेती। तो अब हमने बुझी पहुँचनी के अब भोजन पानी भइल वहाँ तिलक रहे तिलक में दबौनी के वो बेरा ना हई अब व्यवस्था आई तनी कम रहे कौन चीज महाराज है बफेलो सिस्टम कम रहे। तो ऐसा पंगत में बैठनी के चलल पूरी 2-3 प्रकार के तरकारी रहे वही में कटहर के तरकारी वो बेरा बहुत चले महाराज। एगो कटहर रहे देखी मन पड़ता है वो कटहर के तरकारी रहे एगो आलू परवल आलू परोरा बुझे ना आलू परोरा के रहे। शुभ काम में ना साग जरूर चलावल जाला। तो साग रहे पूरी उड़ी दबौनी के दही चिवड़ा पूरी सोरी जब दबा उबा के और कुछ पहले मिठाइयों दबावल गई रहे तिलके में मिठाई तो दबावले जाला दबा उबा के जब बुझी कि 11-11:30 बजल तो फिर हमें जन उनसे धरिए नहीं के। अब देखी अब लइकन के बुद्धि महाराज लंठई सुझल मन में हमें जन नहीं के ना तो नदिया पर आके रुक गई नहीं के हमने लगनी के खोजे कि औरियो गांव के लोग आइले बा खाना खाए। तो भोजन क के आई लोग अबे करी तो तन कुछ लंठई कल जाई। अब देखी संजोग
आ कहने कुल का कहने कुल ना तिलाक हमारी संगे जितना लड़का रहने कुल 8-10 गो तिलाक धरा देने कुल कि केहू केहू के नाव लेके ना बोलाई आ ना अपनी गांव के नाम धराई। अब बुझी का भइल कि वही पुल्ले जो पुल रहे वो नदी पर बनावल बांसे के पतरा है पुल रहे वो बुझी खूब हिले महाराज। आ बिचवा में ना नदिया में 2-3 गो बांसे गाड़ी के वही से ओकर टिकावल रहे। अब कहे के ना हमारे बगलिए में एगोरी नदिया की बाबा एगोरी हमारे रिश्तेदारी है वो गाँव बा वहाँ के बेचारू न 5-7 जना बुजुर्ग 1-2 जना जवानों रहे लोग पंडियो जी लोग वही में खाना गए रहे लोग वही तिलके में वो लोग बेचारू न झिमले की बात भोजन कैले की बात पलझल लोगों ने से। अब हमारी गांव वाला का कहने कुल जब वो लोग के देखने कुल हम कहनी करे हमारे रिश्तेदार होंगे सारे ये लोगों के संग मजाक मत करिए कुल कहने वो चुप रहो तो कुछ मत बोल और तिलाक भाई कुछ बोल ला। अब हम कहे कि कुछ बोली तिलाक धरा रहने कुल हमें जन फटाक देखा कहनी के कि नदी की पुल पर चढ़ के नदी की ये बगल आगे नीचे ये बगल आके दूगो हमारी गाँव लगा कहने कुल नीचे उतोर के आ जो पुलवा रहे ना जब वो चढ़ने कुल पंडित जी लोग जब चढ़ल लोग पुले पर पार करे खातिर ये बूझी कि हमारे गाँव वाला लगने कुछ पुलवा के धई के झकझोरे हिलावे लगने कुल जब वो हिलाने कुल पता रहे पुल रहे 1-2 जने पंडित जी लोग पानी में गिर गए लोग आ लगने कुल गरियावे हाथ फोड़ के पंडित जी भले रिश्तेदार रहे लोग लागल लोग गरिया कह लो कि तहकुल गोपालपुर हवा हो कुल ना हमने बुझता नहीं के अब भद्दा भद्दा गाली लागो लोग देवे आ ई हिलावल माने कुल नहीं। अब वही में हमारे जने बहुत ही करीबी रिश्तेदार रहने वो बेचारू पानी में गिर गए रहने लेकिन तनी मोटाहे रहने अभी जवान रहने वो आ गरियावत बुझे वो तो नदी के गांव के लगे के रहने कुल के वो नदी में हतना पानी रहे के डूबे सुबह के थोड़े रहे और पौरे वाला आदमी रहने कुल महाराज निकलल बबुआ आ निकल के आ गरियावते पड़ल हम जन के पीछे अजोरिया रात आ हम के लंक लगा के भगनी के रुका वो लागे गरियावे हम भगनी के आ जब गोर उठल हम के तब बूझे कि पड़ी पकड़ी सब फानत पचरुखिया की बगल से हो के आ गाँव में अपनी गोपलापुर जो हमारे गाँव बा पहुँच गए के। अब वो बेचारा पानी में तो गिरी गए कुल 1-2 गो। अब बुझे कि ओरहन अगला दिन आयल है गाँव में मैंने पतिदारी में ओरहन आयल इहो भैल कि भाई के रहा कहे कि हमने के तो देखला रहना कुल जीमत में खात में। अब बुझे कि ये भैल कि आज की बात तो लोगन ग्रुप में गोल बना के ना जी बजमुआ खाए जरा बिजाय कोई साइकिल उठाई मोटरसाइकिल उठाई आ सड़क पकड़ के घूमत जाए लेकिन तो गोल में मत जाकुल कहे कि पहला बेर ना हो ऐसा 2-3 बेर हो गई बा। हम महाराज एक बेर का बोल ना एगो औरी गई रहनी के गाँव में में बुझी ना कि वो बेरा वो खट्टा में पूरा खेत जोताल रहना हट्टा हट्टा चक्का भेला रहे और वही में लेकिन बुझता मैं लंथई कह देना कुल या एगो भैंसा नहीं होला भैंसा छुटहा भैंसा वो घूमत रहे आ ओके मार दाना को आ पड़ गए हमने के पीछे महाराज वही पे लंक लगा के अब कमजोर आदमी रहते ना तो मार दिल रही भैंसा भागत परात गाँव में आई लनी के 3 बजे राती खन पहुँचल लनी के गाँव में। तो ई कुल लंथई होत रहा लंथई के इसने बहुत सारा खिस्सा कहानी बा महाराज तो और लेके आई हम लंथई के खिस्सा। तो ई जो खिस्सा रहा लंथई के उ रउआ कैसन लागल जरूर बताई रउियो सगे ऐसा कोनो घटना घटल होके कोनो वृत्तांत होके तो मऊ के बताई वहू के सुनावल जाई। तो फिर नमस्कार बा मिलतानी अगला वीडियो में तब तक खातिर नमस्कार बा प्रेम से बोली जय भोजपुरी नमन माई भारती के नमन भोजपुरी या माटी के।